शोभत सिया रघुबीर हो रामा। कनक भवन में शोभत सिया रघुबीर हो रामा। कनक भवन में किन्हीं का के शोभे रामा। सिर में मुकुट बा किनका के शोभनी रामा। सिर में मुकुट बा किनका के शोभे सिंदूर बा हो रामा। कनक भवन में शोभत सिया रघुबीर हो रामा। कनक भवन में राम जी के शोभनी। सिर में मुकुट बा राम जी के शोभनी। सिर में मुकुट बा सीता के सिर में सिंदूर बा हो रामा। चैत महीनमा सिया जी के सीत में सिंदूर बा हो रामा। कनक भवन में शोभत सिया रघुबीर हो रामा। कनक भवन में राम जी के हाथ में शोभनी। तीर धनुष बा राम जी के हाथ में शोभनी। तीर धनुष बा सिया जी के हाथ में कंगन माँ हो रामा। कनक भवन में सिया जी के हाथ में कंगन माँ हो रामा। कनक भवन में शोभत सिया संग राम हो रामा। कनक भवन में मातु कौशल्या आरती उतारती। मातु कौशल्या आरती उतारती। जय जय होत अवध में हो रामा। कनक भवन में शोभति सिया रघुबीर हो रामा। कनक भवन में